ते ओळखो छो। मार वात कोनी, सेवा भाया वात। दोई हात ऊंचो करो अन सेवा भाया जयकार करेर छ मार सोबत। अन जयकारे माई जर ताकद आहे तो 100%, 101% ओत पुतळा बणन। अन जर तमार ताकद जर कम वेगी, मन लागच तम पुतळार विरोधेम छो अन लोकूर सपोर्टेम छो करन लागच। ओर वात जोई, जेन भगवान सेवा भाया हात दे मेनोच। नितीन मजाक करेर वाते छे, म सीधो, अन म कडक बोल जावाळो, पण असो रेनी। दोई हात ऊंचो करताणी जेन सेवा भाया हात दिनो कोणती हेट। गोरमाटी औलाद छ जकोण, दोई हात। बोलो सेवालाल महाराज की। राजभिया, छाती ठोकन कूचू, सेवा भायार पुतळा ओतच बनस। सेवा भायार पुतळा ओतच बनस। घसे सवाई धार छेनी तलवारेरे पातेना, घसे सवाई धार छेनी तलवारेरे पातेना, सेवा भाया सवाई देव छेनी ये गोरमाटीरे जातेना, ये गोरमाटीरे जातेना। पंचेर पंचायत, राजा भोजेरी सभा, आपण ते लाखन 1.25 लाख, भाईर तो आणंद छ, सगार तो कसळ छ, भाई सगा तम से कसळ छो का? गोरुम जलमो पोर्या तारा, मुई मटीन सर्जित करेरो, गोरुन केसुला नाय मुरायरो बेडो पाडेवाळो सद्गुरु सेवा भाया। वेळा वक्तन समाळन लेवा याडी मरियामा, वेन चलेगे जकोण लाखाकोर, जंगी भंगी मिट्टू भुक्याया, हीरा रावण रंजा गबरो, आला उदन छोरी झलकारी, श्याम दादा श्याम की याडी, जेता भाया वागा लावड्या, भगवान दास वडत्या, जीवतो जागतो ताण ताण फरताणीन गुडी भंदान कळस लगाडेर काम किदो डॉक्टर रामराव बापून हरदेकरन। गोर सिकवाडी नामेर सामाजिक चळवळ काढताणीन सारी भारत देश तो कोनी, सात समुंदर पार अमेरिका, USA माई ग्लोबल गोर सिकवाडी चलावाळो नायकडा काशीनाथ भियान हरदे करताणीन। आता आमेन जवळ नाळी नाळी तांडेर नायक, कारभारी, डाव, हसाबी नसाबी तमाम मार लावालस करेन। अन बेटे जकोण मार भाईपणा सगासण गणगोतून, तमेन हमेन जन्म देन दन्या दे काळ में जवळ तमार हमार सेर याडी बापेन नमन करताणीन। मार भाईपणा सगासण गणगोतो, मन 3 दाडेर पहिला राज चव्हाणेरो मन फोन आय, भिया, आता पुणा शहर माई तमेन मालम छ, काही दाडेती म सेवा भायारो क्रांतिकारी सद्गुरु सेवा भायारो स्टॅच्यू थामेन जायरे छा, काही लोक विरोध कररे छ, तम हम ये दाडेन मीटिंग लेरे छा, ये मीटिंगेन मंगळवार दाडा, ओ मुंडागेर लोक भी विरोध जो कररे छ, वो भी आरे छ, अन तम भी आयो, आताणी जर बेस्या, तो काई काई कोसा काढ्या करन ओन उम्मीद वेत्ती, पण काई कारणेती मार भाईपणा सगासेण गणगोत, आपण जातेर आपण लोई पाणी लोक काई कारणेती उंदून आयर हुयो कोणती, मन लागच वो अत कोनी, कुणसी कामेती भार छ करन समजलू छु। मार भाईपणा सगासेण गणगोत, जना जना समाजेर विरोध, समाजेर बदल काई लोक विरोध करच, तमेन म एक वात केदू, जे गोरमाटीर औलाद छ, जे गोरमाटीर औलाद छ, ओ कनाई गोरमाटीन विरोध करेनी। जो गोरमाटीर औलाद छ, कनाई गोरमाटीन विरोध करेनी, पण मन लागच कतीन कती हमार लोईरो, हमार लोई में कतीन कती फरक पडतो जारो छ, ओर वात हम कतीन कती विरोध करते रे मा छा। मार भाईपणा सगासण गणगोतो, आज तीन तांडेर राज भिया केरो तो, सारी पुणा शहर में गोरमाटी घण दूर दूर ती आन, सारी भारत देशेर गोरमाटी जकोण पुणा में रच। अन उंदून स्टॅच्यू कती भी बणा सकते ते। पण राज भियार मुंडेती ई वात तम सांभळ लिदे, सेती पहिला पुणा शहरे माई तांडो बणो जकोण, ई पांडु दादार हाते पर, ई येरवाडा कताणी तांडो बणो केन ई अत स्टॅच्यू बणेन जारोच। काई कतो पुराणा सेती पहिला पांडु दादा, हमार नायक नगर तांडो, अजी हमार कामराज नगर तांडो, तीनी तांडेर लोक ये से भळताणीन काई काई मदत करिये केन। बर्मासेर तांडो काई काई मदत करे केताणीन, ये लोक आशा करताणीन तमार लगू आये, पण तम काई किदे उंदून? आशा करन तमार लगू आये, तम काई किदे उंदून? का कतो हम भुकेन बाटी करावा, तरसेन पाणी परावा। हम विरोध करते बेटे, तमार भाईपणा सगासण गण कतो, तम हम से भळताणीन, तम हम से भळताणीन, से भळताणीन ओ स्टॅच्यूरो काम करा। तम केरे जकोण भी वात गलत छे, तमेन हमेन हाल भी लागरो छ, का कतो गोर गरीबेर बेटबेटा ओ जो वाया भी करेर छ आपणेन त, कदी कदी लाख 1.5 लाख देन हाले माई वाया कररे छा। तमारो मत भी आचो छ, तमारो मत भी आचो छ, पण स्टॅच्यूर जकोण काम, एवढी स्टॅच्यूर काम करे लगाडा, ओडी हालेर काम करे लगू, हालेर काम करेर साथ जर राज भिया वो तमार सोबत न आये बा केन कतो, हम वाडीती आताणीन जकोण तमार सोबत रेन तयार छा। ऊ भी घणी इम्पॉर्टंट काम छ, हाल भी बनाणो घणी इम्पॉर्टंट काम छ। तम हम भळताणी से काम करा, का कतो अजेक सारी मोको आयवाळो छे, अजेक सारी मोको आयवाळो छे, का कतो ई तो मूर्ति बणच बणच, ई पुतळा बणचच, 100% बणच, न बणो तो सारी महाराष्ट्रेम अंगार लगाडे ओतरा ताकद वो राज चव्हाणे कन छ। सारी महाराष्ट्रेम अंगार लगाडे ताकद छ, अतराज कोनी तो सारी भारत देशेम अंगार लगाडे ओतरी ताकद छ। मार भाईपणा सगासण गण कतो राज कतेरो, मार भाईपणा सगासण गण कतो एक लोई पाणी लोक छा, ई कतेरो, ई ओतेरो, हनु करन केर छे। म तमेन एक वात खुल्ला खुल्ला करन केना कुचू। राज चव्हाण आये बा केन कतो, राज चव्हाणेन हम मारा छा। म तमेन चॅलेंज कररो छू, जर राज चव्हाणेर लट्टान जर धक्को लागो बतो,